أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो मेहरबान ऐं रहम कंदड़ आहे। يا أيها المزمل قم الليل إلا قليلا نصفه أو انقص منه قليلا أو زد عليه ورتل القرآن ترتيلا إنا سنلقي عليك قولا ثقيلا ऐं वेड़जी सेड़जी सुम्हण वारा रात जो निमाज़ में बीहंदो कर सवाइ कंहिं थोरे वक़्त जे राति जो अधु या इन मां कुझु घटि कर या इन में कुझु वधाए ऐं क़ुरान खे खूब ठाहे ठाहे पढ़। असां तो ते ॾाढो ॻरो कलाम नाज़िल करण वारा आहियूं। إن ناشئة الليل هي أشد وطئا وأقوم قيلا إن لك في النهار سبحا طويلا واذكر اسم ربك وتبتل إليه تبتيلا رب المشرق والمغرب لا إله إلا هو فاتخذه وكيلا हक़ीक़त इहा आहे त राति जो उथण नफ़्स ते ज़ाब्तो रखण लाइ ॾाढो काराइतो आहे ऐं क़ुरान सही तरह पढ़ण लाइ बि ॾाढो मुनासिब आहे। ॾींहं जो त तो लाइ घणा कम कारियूं आहिनि। पंहिंजे रब जो नालो यादि कंदो कर ऐं सभिनी खां पासीरो थी उन जो ई थी वञ। हू ओभर तोड़े ओलह जो रब आहे, उन खां सवाइ ॿियो को बि माबूद कोन्हे, तंहिं करे उन्हीअ खे ई पंहिंजो कारसाज़ बणाए। واصبر على ما يقولون واهجرهم هجرا جميلا ऐं जेकी ॻाल्हियूं माण्हू कनि था तिन ते सब्र कर ऐं खाउन सुहिणे नमूने में धार थी वञ। وذرني والمكذبين أولي النعمة ومهلهم قليلا ऐं उन्हनि कूड़ो सॾींदड़ आसूदन माण्हुनि सां निबरण जो कमु तूं मूं ते छॾे ॾे ऐं उन्हनि खे थोरे वक़्त लाइ इन ई हालत ते छॾे ॾे। إن لدينا أنكالا وجحيما وطعاما ذا غصة وعذابا أليما يوم ترجف الأرض والجبال وكانت الجبال كثيبا مهيلا बेशक असां वटि डंडा ॾेड़ियूं ऐं भड़कंदड़ बाहि आहे ऐं निड़ीअ में अटकंदो खाधो ऐं दर्दनाक अज़ाब। इहो उन ई ॾींहुं थींदो जॾहिं ज़मीन ऐं जबल धुॾण लॻंदा ऐं जबल ईअं थी वेंदा जो ॼण त वारीअ जा ढेर आहिनि जेके खिंडरी रहिया आहिनि। إنا أرسلنا إليكم رسولا شاهدا عليكم كما أرسلنا إلى فرعون رسولا فعصى فرعون الرسول فأخذناه أخذا وبيلا तव्हां ॾे असां ईअं हिकिड़ो रसूल तव्हां ते शाहिद करे मोकिलियो आहे जीअं असां फिरौन ॾे हिकिड़ो रसूल मोकिलियो हो। पोइ फिरौन उन ई रसूल जी ॻाल्हि न मञी त असां खेसि सख़्तीअ सां पकड़ियो। فكيف تتقون إن كفرتم يوما يجعل الولدان شيبا السماء منفطر به كان وعده مفعولا जेकॾहिं तव्हां मञण खां इनकार कंदो त उन्हीअ ॾींहुं कीअं बची वेंदो जेको ॿारनि खे ॿुढो करे छॾींदो ऐं जंहिंजी सख़्तीअ खां आसमान पियो फाटंदो हूंदो। अल्लाह जो वाइदो त पूरो थी रहणो आहे। إن هذه تذكرة فمن شاء اتخذ إلى ربه سبيلا हीअ हिकिड़ी नसीहत आहे हाणे जंहिंजी दिलि घुरे त पंहिंजे रब ॾांहुं हलण वारी वाट वठे।
إن ربك يعلم أنك تقوم أدنى من ثلثي الليل ونصفه وثلثه وطائفة من الذين معك والله يقدر الليل والنهار علم أن لن تحصوه فتاب عليكم فاقرؤوا ما تيسر من القرآن علم أن سيكون منكم مرضى وآخرون يضربون في الأرض يبتغون من فضل الله وآخرون يقاتلون في سبيل الله فاقرؤوا ما تيسر منه وأقيموا الصلاة وآتوا الزكاة وأقرضوا الله قرضا حسنا وما تقدموا لأنفسكم من خير تجدوه عند الله هو خيرا وأعظم أجرا واستغفروا الله إن الله غفور رحيم ऐं नबी तुंहिंजो रब ॼाणे थो त तूं कॾहिं राति जा ज़रे घटि 2 भाङे 3 हिसा कॾहिं राति जो अधु ऐं कॾहिं उन जी 1/3 इबादत में बीठो हूंदो आहीं ऐं तुंहिंजे साथियुनि मां बि हिकिड़ो टोलो ईअं कंदो आहे। अल्लाह ई राति ऐं ॾींहं जे वक़्तनि जो हिसाब थो रखे। उनखे मालूम आहे त तव्हां वक़्तनि जो सही हिसाब नथा लॻाए सघो, तंहिं करे हुन तव्हां ते बाझ कई पोइ जेतिरो क़ुरान सवलाई सां पढ़ी सघो था पढ़ो। हुनखे त मालूम आहे त तव्हां मां के बीमार हूंदा, के वरी अल्लाह जे फज़ल जी ॻोल्हा में सफ़र कनि था ऐं के वरी अल्लाह जी राह में लड़नि था। तंहिं करे जेतिरो क़ुरान सवलाई सां पढ़ी सघो पढ़ंदा करियो ऐं निमाज़ क़ाइमु करियो, ज़कात ॾियो ऐं अल्लाह खे सुहिणो कर्ज़ ॾींदा रहो। जेका बि भलाई तव्हां पंहिंजे लाइ अॻिते उमाणींदो सा अल्लाह वटि मौजूदु ॾिसंदो। उहो ई सभ खां भलो आहे ऐं संदसि अज्र तमामु वॾो आहे। अल्लाह खां बख़्शिश घुरंदा रहो, बेशक अल्लाह ॾाढो बख़्शणहार बाझारो आहे।